रोम रोम भाइयों। ए घणा टका आली बात है, भावड़ा घर में घणो थकोड़ो होतो, गुड़ में हुए कोनी। बैगन। मैं कोटी बे रिडो होते, बीजो होतो काई कोनी। हेलो। मनखों रे घरे पांच पांच गधा होता, पांच पांच। मनखों रो गधो है जको उधारो ले जातो। आय। पखाल भरे ले आतो। ओए मिनख पेला आपरे पांच पखाला नोड़ाता, पछे के तू तो जी एक नोई। एड़ा में हीड़ा करता मिनख। कोई कुत्तो रोटी खातो तो मना देखे कुत्तो रोटी ले दौड़े बजातो। के दीकरो ये आयो, हणा घड़ी रोटी मारे खाए बले है। आय। एड़ा में हाल हता। खाओ माँ कसम। एक दिन जको तावड़ी ढोणी आला हैंग हुता पड़्या, हूँ जाले जा हुतो पड़्यो। आय। जिते फेरिया में एक सिंह आयो। अरे बाबा! ए मोटे हैंग माथे रो। मनखा रड़ करी बोड़े के सिंह आयो रे, खाहे पा, खाहे पा, के दौड़े मई बड़ो पा आडा दियो। पहुंची भी पुगी। मैं तगारी में चाटो घाते। आय। सिंह में गयो पू। अब तू गया बेटा। मनखा के अरे तनो खाहे पू। कोटे गयो, सिंह पा रिडाली रिड हुई। चाटो दिनो, थोड़ी देर में पखाल मोड़ी। अरे बस कर भाई। पछे हुई सिंह माथे हूँ पखाल ढोतो। ग्वारटी घणी हती, कुतर घणी हती, जे हागलो ठोकालतो। हातवें महीने थी मनो कोन सिंह पो ब्यायो। ब्यायो ने बेलो ल्यायो। हेलो। बेलो ल्यायो हवो। हिंजे हाकड़ो 90 किला जको दूध दे। एक टक में 5 किला मोखण तो 5 किला जगह को ते घी राखणी मोदे। पछाड़ी मैं टोकरी भरी थी घी में। नो ने जको हूँ घी में करतो। तो मैं घी भेळो करी दो। हाँ, मैं ढोणी वाला यो होता भाई, ये बूढ़ो किदे ढले तो कहे, "ई टोकड़ो करसी वो घी खा हमें।" पण मैं मोदे छोकरो ने कह्यो रो, यार लखण हतावड़ा करे आपा। डालडा खुलाया यार लखण राजा दीकरा रा।